जाओ हो? बाहर जाऊँ था। अच्छा, बाहर की तो मतलब आज तो कोई काम भी कोनी अपना, आज तो ड्यूटी की भी छुट्टी है। तो तन्नै सारी बात बता के जाऊंगा? तू मेरे पे हेड लाग री है? ना, घरआली हूँ थारी, ये बता दो, अगर बाजार में जाते हो ना तो लिस्ट है थोड़ी सामान की, घर का सामान ले आते। बाबू ने कह दिए, वो ले आवैगा। और तेरे ती कई बार कह रखी है, मैं किते जांदा हूँ ना, तो या शक्ल ना दिखाया कर। तो मैं तो पहला तो अड़े झाड़ू मारूं थी, ये गेट तो अपना एक के है, इसमें तो जाओगे तो माणस तो दिखेंगे। ते फालतू की बात ना करया कर, समझ गई? मन्नै तेरी शक्ल भी पसंद कोनी, लेकिन के करूं, देखनी पड़ै है, बांध दी खूंटा कै। इसी ढाल कर रहे हो, जणु जबरदस्ती ब्याह होया था। जिस दिन फेरे होए ना, उस दिन तो कूद कूद कर नू कह था, अक मेरे इतनी सुथरी बहू आगी, आज क्यां तै इतनी भूंडी लागण लागी मैं? मन्नै कोनी बेरा था, नू करम फूटेंगे मेरे। करम फूटण नै मन्नै कर के दिया? अरे तन्नै करे भी कोनी, कै साल हो गए, बाळक ती कोनी होया है, हैं? तो वो मेरे हाथ में थोड़ी ना है, वो तो ऊपर आला जिस दिन चाहेगा उस दिन होवेगा। अरे तू फालतू की बात ना करे, और जो काम जाऊँ ना वो कर लेण दे मन्नै। कित जाओ, बता तो दो। क्यों बताऊं मैं तन्नै? तू दादी लाग रही है। मेरे ते नहीं तो कम ते कम माँ नै बता जाओ। बाबू आके पूछेगा तो बता तो देवेगी कित जा रहा है, ना फिर वो म्हारे सर ना आवे है अक थम छोरी तै पूछते कोन्या कित जा, कित ना जाता। एक बात बता, माँ तै बता के चला जाऊंगा और तेरे ती बता के चला जाऊंगा, और फिर नहीं आया, फिर के जवाब दोगे बाबू नै? किसी ओली ओली बात करण लाग जाओ कदे कदे थम, बेरा ए ना पाटता, किसी बुद्धि होती जाण लाग रही है। तो बात सुन ले, मैं किते मरण कोनी जांदा, घर नै उल्टा आऊंगा। ठीक सै, मन्नै बेरा है, कितनी ए झिक झिक बाजी मार लूं, बताणी थमनै है कोन्या। मैं नू कहूँ, अगर बाजार में जाते हो ना, तो हरी मिर्च खत्म हो रही है और राजमा खत्म हो रही है, दो चीज ले आइयो। ये काम भी मैं करूंगा के? बाबू नै कह दिए, वो ले आवैगा। बाबू खेत कै ना जा रहा है, सारे काम बाबू तो करवाण लाग गए, तो यो गाम राम में के कहेगा? अक छोरा है, कुछ भी नहीं करता, सारी हाण बाबू नै बासे राखे है। तू फालतू की बात ना करया कर, ठीक सै? और ले आऊंगा मैं सामान। घर के काम की बता दूं तो भी फालतू की बात करूं मैं तो। बेरा ना के आ रहा है पां के नीचे। नैना, 1 घंटा हो गया मन्नै बैठे नै, इब आई है तू। आया दर्द, जब थम 2-2 घंटे लेट आया करते, मैं क्यूकर रोया करती कि टाइम पर आ जाया कर, मन्नै वापिस भी जाणा। अर मैं थोड़ी सी के लेट होगी, जब का लेक्चर देण लाग रहा है। नू ना सोचे घर नै काम भी होवे है। अरे नाराज क्यों है, मैं तो मजाक करूँ था। नाराज ना होती। अच्छा, मैं कुछ काम आई थी आज, बस। बोल। नाटियो ना एक बारी। ना, बता। इतने दिन हो गया अपणे नै बात करते करते, कर ले ब्याह की बात। नू कत्ती काम चालैगा, लुक लुक के मिले जाओगे तो। तेरी बात जायज है नैना, लेकिन तन्नै बेरा है, घर की भी दिक्कत सै, एक बार बतानी भी पड़ेगी, और दूसरा ऑफिस का वर्क इतना हो रहा है कि मेरे समझ में ना आंदा के करूँ के नहीं। हाँ, बस घर की भड़क और ऑफिस का काम ही रह जाएगा थारे धोरै। मैं ना रहूँ, देख लियो, जे यो ही काम रहा तो। पागल हो रही है, तेरे बिना तो मैं मर जाऊंगा। तो मेरी ना सोचते, घर के रिश्ते की बात करते रहे कि ना कर दे तेरा, मैं जब नाट जाऊँ, के सोचेंगे वो? तू घणी भड़क ना ले, टेम आवैगा ना जद मैं तन्नै आप बता दूंगा कि ब्याह कद करांगे। बेरा ना यो टाइम कद आवैगा, मन्नै तो नू लागै है, मैं तो बाट ए देखती देखती मर जाऊंगी। पागल हो रही है, मरण की बात करेगी ना, मुंह पर मारूंगा। तो फिर तमनै बेरा है, इब दूर ना रहा जाता थारे बिना। तो फिर क्या हो गया, आप मिलण तो लाग रहे, चाहे मन्नै टेम लागो चाहे ना लागो, फिर भी मैं तेरे तै मिलण आऊँ। ठीक है, मैं तो बस न्यू कहूँ, बस जल्दी सी घर क्यां तै बात कर लियो, फिर मैं भी बात करने जोगी हो जाऊंगी कि रिश्ता लेके चला जा बाबू। ठीक सै, करूँगा बात। अरे ना, नू मायूस ना रहा कर, भूंडी लाग्या करै। ठीक है, बाकी तो थारा प्रमोशन होता होगा। प्रमोशन तो हो लिया, 5000 रुपये सैलरी बढ़ गई मेरी। जब ये तो इतना काम रहा है, कोई ना, आराम तै कर लियो घर क्यां तै बात, टेंशन लेने की जरूरत ना। तमनै तो मैं टेंशन में देख भी ना सकती। ठीक सै, चल। ये सुणदी कोनी के तन्नै काजल? बहरी होली भाई अब। काजल तो आ जाएगी, वो डिम्पल खेत में क्यां तै कोनी आया? डिम्पल गया था रे। कोनी पूछ्या मेरे धोरै तो, कम तै कम आदमी लामणी करै है, पाणी तो पहुंचा दो। तो वो तो तड़कै ही का लिकड़ के जा रहा है, वो बहू नै न्यू कहा था मैं खेत में जाऊं बाबू धोरै। उसके भरोसे तो मैं भूखा ही मर जाऊंगा खेत में। अच्छा, नहा धो के रोटी पाणी खा के ना बटेऊ बन के गया सै। डेढ़ पटा काट्या, नू ना ठा ठा के देखो कोई आए जा, आए जा। अरे कम तै कम शर्म आनी चाहिए, गर्मी का टेम है। फिर मन्नै के बेरा टींगर ना गया है खेत में, रोटी तो मैं दे आऊं भाज के ना, तो मैं खाली ए ना पड़ी थी, काम तो बहू नै कर लिया था। रहण दे, थम नू सोचो बुड्ढा नै पीस द्यूं एकले नै। सुसरा में आग ला दो, उन डांगरां ती पाणी प्याया कि नहीं? अक वो घाम में बंध रहे हैं। उन्नै तो प्या आई थी पाणी, अर घाम में तो छाया में बांध आई थी। वो टिंगर कड़ै जा रहा फिर सबेर का, मन्नै न्यू बता दे। घर नै तू थी अक मैं था? तो घर तै तो खेत का नाम लेके गया था। इब मैं रोऊं के, अक गेल गेल पूंजड़ा कै बंधी रहूं उसकै? के बेरा किस तास्या नै रोटी खुआंदा होगा वो। इस छोरे नै हद कर दी। घर तै बाहर रहवै है यो 24 घंटे। इसका भेद पाड़ ले, ना तो हाथां तळै तै जागा यो छोरा। पैर लिकड़ लिया है इसका घर तै। मेरे काबू का कोई कोनी। उस ती कहूँ वो सरपावै, तेरे ती कहूँ तू सरपावै है। तो तेरे काबू का के सै? काबू मेरा काम सै, मैं अपणा करण लाग रहा हूँ। तू तो उसनै भी देख कर रोवै सै। आज ए गया था खेत में एकला, बड़बड़ांदा आया सब ता। मैं कोन जाऊँ तड़के तै खेत में, अपणा संभाल लियो। ठीक सै, तू ना जागा तो के कुढ़ेंगे गेहूं? बेशरम हो रहा जमा ए, मन्नै बेरा लाग गया तेरा, भूखा मरदा बरड़ावै सै। चल खड़ा हो ले, रोटी खा ले। रोटी खा ले। आ जा, बेहुदा। आड़े घाल ल्या। बस है, घिस गे टायर? आराम कर लूँ थोड़ी देर। एक खोर में तो हाथ पाछै मारिए। चल एक कप चा का बणा दे अर गोली दे दे, सर भुंडा पाटै है। के करया इसा जो तेरा सिर दुखै है? अच्छा, के करया है? कितनी तेज गर्मी पड़न लाग रही, खेत में तै आया हूँ, चक्कर आण का काम हो रहा है। इतनी गर्मी लागै थी तो जल्दी आ जांदे, इतना काम करणा जरूरी था? तेरे कहण तै तो काम चाल पड़या। 100 के भाव का डीजल फूकूं सूं, बरसम का पट्टा कोनी भरया था, अधम छोड़ आंदा। तो गुस्सा क्यों करण लाग रहे हो? घणा दुखैगा सिर। गुस्सा भी नहीं करूं के, तू बात ए इसी करै है। वा नैना नै कह दे, एक गोली ल्या देगी डॉक्टर तै भाज के। नैना कोनी घरां। कित गई है? कॉलेज में जा रही वा तो। टेम 3 का हो गया, अर आया करदी 1 आली बस में। के बेरा, मन्नै तो न्यू कह गई थी, मैं तो आ जाऊंगी उसे टेम पे। चल, थारा बेरा है कोनी। मेरा के कोनी बेरा? ए, तेरा यो टेम सै के आण का? घड़ी कानी देख, 5 बजण नै हो रे। भाई, वा मेरी सहेली नी है नेहा, जो मेरी गेल जाया करै, उसका जन्मदिन था आज, इस वजह तै लेट होगी। और ऊपर तै बस में फ्लाइंग चढ़गी और चार पांच जणा नै टिकट ना ले रखी थी, घणा टाइम वेस्ट हो गया उड़ै। बावली ना बण्या कर, ठीक सै। अगर टेम्पू में आओगी, गाम के देश के टेम्पू चालै हैं। रे जन्मदिन नै दे छोड़, काम तै काम मतलब राख। भाई। कॉलेज तै घर और घर तै कॉलेज। वा मेरी बचपन की दोस्त है, और मैं तेरे तै पिछले हफ्ते कही तो थी के नेहा का जन्मदिन सै, उसका जन्मदिन मनाण जाऊंगी। बेबे, जन्मदिन तो बणा लिया करै, पर एक टेम देख के आया करै। अर आजकल ना दुनिया बात बणांदी बार कोनी लगावैगी ना। अपणा माँ बाप न्यू कहैंगे, फलाणा की छोरी न्यू हांडै, इस टेम पै आवै है। भाई, तन्नै दुनिया तै मतलब है के अपणी भाण तै? तन्नै मेरे पै विश्वास कोन्या के? या बात मन्नै बेरा के अपणा माँ बाप कोन्या। दुनिया में बोलदी होणी टाइम ना लावै। बेबे, क्यों लोगां की सुणां थे? अपणी जगह पै आपां सही होणे चाहिए। तो भाई, तन्नै मेरे पे भरोसा होणा चाहिए। तन्नै उन तै के मतलब, भौंकण दे, न्यू तो दुनिया भौंक्या करै जब अपणा बाळक कामयाब होता हो। हाँ तो आ गई है लेट, आइंदा आगे लेट नहीं आ जाएगी, नहीं इस घर में नहीं बड़न दूंगा, सोच लिए छोरी। तेरे ऊपर जितना खर्चा लगा ला रहा हूँ ना, इतना मैं खेती बाड़ी पे कोनी लगांदा हूँ। सही है भाई, माँ बाप कोन्या ना, जब तू मेरे तै इतनी छो में बोले ना। माँ बाप होते ना, मन्नै प्यार तै समझाते कि बेटा न्यू ना करया करै। कोई ना। बावली। ना आती भाई आगे, क्योंकि इब तो तू है, तेरा राज चालै, तू क्यां नै घर में बड़न देवै था? राज मेरा कोनी चलदा, राज तेरा चालै बेबे। मैं तेरी अच्छाई खातर कहूँ सूं, ठीक सै? अर माँ बाप आली बात ना कहवै। ठीक है भाई, आगे ध्यान रखूंगी मैं सारी चीजां का। जा कर ले काम। माँ। हाँ, ये लाल होए ना ये टमाटर? टमाटर तो लाल कोन्या होए हैं, एक हो रहा था, वो बाबू नै तोड़ लिया। अच्छा। मैं न्यू कहूँ थी, हाँ। इब चाय बनाने बैठी थी, पत्ती खत्म होगी, अदरक खत्म होगी। बेबे, फिर बना के लिस्ट अर छोरे नै दे देंदी, सामान ल्या दे रे, खत्म हो गए तो। आए माँ, के बेरा कै बै लिस्ट बना ली, अर बना बना के वे कागज खराब ए करे हैं, भीतर पड़े हैं, लेके कोन जांदा। जब न्यू कह दे है, मैं काम जा हूँ, बाबू तै मंगा लिए, मैं काम जा हूँ, पड़ोस के छोरे तै मंगा लिए, यो काम करे है वो। चाले कर दिए बेबे छोरे नै तो। इब तो घर के काम करने भी बंद कर गया। आण दे तेरे बाबू नै आज, इसनै समरवाऊंगी, गेर काढां मेरा साला नै इसनै। पर माँ, भगवान जाणे के तो काम करण लाग गया, कित रहण लाग गया, के कहण लाग गया। ना तो बाहर जाती हाण न्यू बताता अक मैं हुड़ै जा हूँ, यो काम जा हूँ, अर ना आके न्यू बताता कि यो काम करके आया था, ना कोई घर का काम करता। तन्नै के बतावै था, हमनै ना बतांदा, रो के मर जावां सां। इसका गेला तो वो काम हो रहा है, बोले मिनट की फुर्सत नहीं और टका का काम नहीं। सारे दिन हांडे जा गट्टे बढ़ांदा, 1 रुपया का काम नहीं करके आंदा। दिन सारा खराब इसका। अर कल तो मन्नै नू भी सोची, मखा ले छो में पूछे जाऊँ, जाती ना बताता होगा, रोटी खाओ था शाम नै। धोरै बैठ कर आराम तै पूछण लाग रही, बोला खड़ी होकर नै चालती बण, ना गुट मारूंगा। बता। अपनी बीरबानी तै कोई नू बोल्या करै के? मेरी तो समझ तै बाहर बात हो रही है। अर तू ही बतावै ये बात हमनै। आए माँ, मैं तो नू सोचूं थी सुधरे जा, मानने जा ले, एक दो दिन का चिड़चिड़ापन होगा, पर उसकी तो ये रोजाना की हरकत होगी। कोई बात ना बेटी, तेरा बाबू आओगा ना, जब कट्ठा सामान मंगा ल्यूंगी दुकान पर तै। इब चाह बनाण जोगी सुबह नै कह दे, संजय आला छोरा नै, दुकान पर तै ल्या देगा पत्ती। ले माँ, पत्ती तो मंगवाए सरेगा। एक बात और, वो जो पत्ता गोभी ल्याई थी ना तू, ओड़ कीड़ा लिकड़्या है उसमें, और वो तो मन्नै देख लिया ना गेला कटा है। ए बेबे, उसनै बगा दे, डांगरां नै गेर देंगे। के मैं बड़के लिकड़्या जा सै बेटी, मंडी में तै ल्यावां सां। मैं तो खोर में गेर आई उसे टाइम, मेरा तो जी सा ना लाग रहा घर में, मैं के करूं? तो इब के बताऊं बेटी, सारा दिन मेरे पे भी ना बैठा रहा जांदा, तेरे धोरै 70 काम हो जाए मन्नै घर में। फिर माणस भी ढंग तै बोल ले ना, मन में नू कलेड़ ना रहवै माँ। इब भी देख, तड़के का चाल के जा रहा है, उन्नै कोई काम नहीं, ऑफिस उसनै छोड़ दिया अपणा। बड़ै तो घर नै गा सांझ नै। आ जाण दे। रोज घर नै बड़ै सांझ नै तो। हाँ, कोई बात ना, जा तू चाह की घुट बना ले बेटी, एक बजे भाज के ना मन्नै उड़ै जाणा है। सुन ले ना। हाँ। बाबू नै कह दिया आज, वो कड़ा खींच देगा उसनै ना, फिर मैं अपणे घरां चली जाऊंगी, पर वहाँ मेरे पे ना उठती ये चीज। ये बावली, घरां जाए बात बणेगी के? दूणा खुला होगा यो। यो तो इबे भी खुला हो रहा है, कोन्या मानता मेरी दाब। मन्नै तो नू बोला जणू इब मारेगा थप्पड़, अर मन मान में हाथ उठाण लाग जा थोड़े दिनां में, फिर के कर ल्यूंगी मैं? इतनी हिम्मत ना सै, इसका मुंह ना फोड़ दूंगी, जब तेरे पै हाथ ठा दिया तो। क्यों, कोई आवारा तो नहीं चालण लाग गया है बाहर? इतना बाहर, सब दिन बाहर, कोई भी तो रातां नै भी नू कह दे अपणे उस दोस्त धोरै डटूंगा, रात नै भी बाहर रह है। तू एक काम कर। हाँ। इसका फोन फान चेक करके देख एक बार। बेरा भी कोनी होंदा। फोन कोन देंदा, मैं एक बार उए ठाऊं थी फोन, मखा आज मेरा टाइम पास ना हो रहा श्याणा, मेरे धोरै फोन है कोन्या। मखा ले दे दे एक बार, यूट्यूब पे कोई वीडियो वाडियो देख ल्यूं, बोला मेरे फोन का हाथ लाने की कोई जरूरत कोन्या, काम के फोन आवे हैं। कोई बात ना, देखांगे इसनै, संभालांगे, इसका कन ध्यान रखणा पड़ेगा। ये विषय पर नजर रखूंगी मैं, डट जा। तेरे बाबू नै भी कहूंगी, जाए। सुबह नै कहूँ मैं। हाँ, कह दे, मेरे को पत्ती ल्या के दिए भाई एक बार, ना कहा माना ना तो मन्नै बताइए, वो भी नकटा हो रहा है। हाँ भाई। हाँ बाबू। तेरे धोरै काम कोनी के? क्या हो गया? खाणा, सोणा, हांडणा, घर नै आके मोबाइल चलाणा। खाली पड़ा था, ज्यादा मोबाइल चलाण लग गया। काले तो हमने चाब रखे ना भाई, काम तो हम करांगे, तू तो ठाली रहेगा, राजा है तू तो। के कर दिया मन्नै? खामखा खाण नै आण लाग रहे। अरे तू किमे करदा ए कोनी, यो तो रोला है। करण तो लाग रहा, खेत में हाथ तो बटवाण लाग रहा हूँ थारा। हाथ बटवाओ है? तेरी माँ नै रोटी दे के भेज्या अर तू तो साळा धोरै बैठ्या, मैं उड़ै भूखा मरण लाग रहा। तो बाबू, गलती हो जाया करै इंसान पै, नू कोनी अक लड़ण लाग जा। तू छोटा बालक सै, तेरे तै कोई काम कह दे तू भूल जा है। ओ बाबू, साफ साफ नू कह दे, तू मेरे तै लड़ण आया है। अरे तू जाण गुंडा हो रहा है, तू नू सोचै सुसरा आप करी जागा, चाहे दुखी पाओ चाहे सुखी पाओ। ओ बाबू, तेरे पै किमे होंदा हो ना तो कर ले, ना ठेका दे दे सुसरा नै। मेरा पैर पहले ए दर्द रह है, थमनै नू बेरा। दर्द तो रहा होगा, डॉक्टर नै तेरे तै नू कही एक्सरसाइज करया कर, 9 बजे सुत्या उठै है। तो बाबू के करूं, दिन में थम कोनी बसण देंदे अर रात नै वा कांस करे जा है। कांस तो करेगी भाई, तेरा ब्याह हो गया, कमा के ल्या इब। ओ बाबू, ताने मार लो थम तो मेरे पै, थमनै नू बेरा है, सही सलामत हो ना तो नौकरी कर लेगा यो, इब सै नहीं तो के करेगा? ठीक सै, उल्टा मेरे पै थोप दिया। अर तेरे तै मन्नै नू कही थी, वो यूपी में बता वैद, उड़ै दिखाया, उड़ै भी कोन जांदा तू। चार बार दिखाया, 5-5 हजार की पट्टी बंधै है वो। फिर के हो गया, पांच बढ़ के है के किमे, खर्चा मैं देण लाग रहा जिब तन्नै। हाँ, खर्चा देण लाग रे। पिछली बार गया था, नू ला 2500 रुपये ले जा। तो मन्नै बेरा था कितने लागेंगे। ठीक सै, मेरा टेम हो गया, मैं एक बार आऊँ। इब कित जागा? वो सोनू का फोन आ रहा है, नू बोल्या वाली खेल के आवां। इब तेरा पां का दर्द ठीक हो गया? बाबू, थोड़ा बहुत एंजॉय करना चाहिए, पैर खुल जाएगा। ठीक सै, काम करदे हाणी तो तेरै दिक्कत है, अर खेलण के नाम पर कितनी दूर ले जाओ चाहिए तन्नै। ठीक सै, तड़कै बात करके आऊँगा रामवीर तै, नौकरी पे भी जावांगे। तेरा तड़का आओ कोन बेटा, रोज बहाने मारै लिकड़ जा है। मैं सुसरे नै सच्ची ठेकण दूंगा इब काल, मैं एकला नाज खाऊं इस घर में। नैना। हाँ भाभी। जल्दी जल्दी काम कर ले, फिर गित्ता में चलांगे मौसी होर के। तो भाभी, तू तैयार तो लेती, इतने मैं न्यार काट द्यूं। और मैं तो तैयार ही होणे जाऊं थी, तू जल्दी जल्दी काट ले, मैं कपड़े सुखा दूं। ठीक सै भाभी, हो ल्यो इतने तैयार, मैं भी काट ल्यूं। और मैं तो न्यू कहूं थी, रोटी पाणी खा के चाल पड़ै रे। हे बावली, आज भी घरां रोटी खाओगी? आज तो जलवा पूजन है, उनकै खावांगे। ठीक है भाभी, वो तो भी अपने कुणबे के हैं, के करेंगे ना बना के ने। ठीक सै, आप तैयार हो ल्यो और साड़ी बांध लियो, कदे सूट ए पहरो। पहले कपड़े सुखाऊं मैं। कपड़े मैं सुखा दूंगी, तैयार होणे में भी तो टाइम लगाओगे फिर। ठीक है, तू जल्दी करियो। हाँ, इतने लगा के जाऊंगी, मशीन में भी गेर द्यूं कपड़े सूखणे। अरे डिम्पल, के ज्ञान है? बढ़िया, तू सुणा। मैं तो ठीक सूं, दिखदा ही कोनी, कड़ै रहण लाग्या? अरे अपणे तो वे ठिकाणे हैं, ताश खेल लिया करां। अच्छा रे, जब बे ताऊ नू कहै था, उसनै समझाइए, वो सारा दिन ताश खेली जा है, थोड़ा घर कानी भी ध्यान दे ले। राजवीर, दोस्त सै, दोस्त बण के रह, बाबू बणन की कोशिश ना करै। दोस्त हूँ ना, जब बे तन्नै समझाऊँ हूँ ना, आजकल कौन किसी नै समझावै है? तो क्यां तै ज्ञान बांटण लाग रह्या, मेरे नू समझ में ना आंदी। ज्ञान तो मैं ठीक बांटूं भाई, मन्नै एक दो बार बहनी भी देख्या तू किसे छोरी गेल्लै। तू पागल हो रह्या है के? किसे छोरी गेल्लै देख्या है? मेरा बाबू आगै ना कह दिए, ब्याह हो रह्या है मेरा, तन्नै बेरा है। बाबू आगै कोनी कहंदा, जब बे तन्नै समझाऊं हूँ, अर इब भी सुधर ज्या, टेम सै। मैं तो सुधरे रह्या हूँ, बिगड़ के रह्या मेरा? अरे बिगड़े रहा तू, और के करेगा? घर आली आ रही है तेरै, बहू सै, उस बेचारी पे के बीतदी होगी रे? ओ भाई, वो म्हारा घर का मैटर सै, उसके बीच में इंटरफेयर ना करै। इब तो मैं इंटरफेयर करूँ हूँ, अर जै या बात खुलगी ना, तो सारा गाम इंटरफेयर करेगा, अर यो गाम सुआद लेगा, तेरे हाड़ टूटेंगे। अरे मेरे हाड़ टूटेंगे या ना टूटेंगे, उसनै तो छोड़ दे। अर मेरा आगै जिक्रा कर दिया है, बाबू तै ना बता दिए ये बात। अरे मन्नै क्यां नै करणा है, मैं तो दोस्त करके समझाऊं था, इब ना समझै तो करी जा भाई। यार मेरी पर्सनल लाइफ मैं किम्मे करूं यार, उसमें तू क्यों हक जताण लाग रह्या है? अरे पर्सनल लाइफ है तो क्या हो गया, आपां बचपन के दोस्त हां, समझाण का ही फर्ज कोनी। तन्नै समझा दिया, मैं समझ गया। हाथ जोड़ के कहूँ भाई, किसी और का जिक्रा ना करिए। मन्नै क्यां नै करणा है, फिर भी भाई थोड़ा घर कानी ध्यान दे ले। ठीक सै, दे लूँगा मैं। आज ताश खेल के आंदा हो तो। भाई तन्नै मुबारक है ताश तो, खेत में जाणा मन्नै तो। अरे सारी उम्र कमाणा ही है, थोड़ा बहुत एंजॉय भी है अगर लाइफ में, वो ले लिया कर। तेरे इस एंजॉयमेंट के चक्कर में थारे गेहूं खराब होण लाग रहे हैं, खेत कानी भी ध्यान दे ले। खाण नै वे ताश आले ना देवें, खेत देवेंगे। अरे कोई टेंशन कोनी, बाबू नै खेत ठेकन दे राखे हैं, भड़क ना ले उस बात की। देवेगा, औलाद तेरे बरगी निकम्मी होगी, काम तो करो कोनी। राजवीर, तेरे तै पहले भी कही थी, बाप बणन की कोशिश ना करै, ये फालतू की बात ना करै मेरे गेली। ठीक सै भाई, ना समझै, पाछै दुख पाओगा। दुख तू पाओगा, सोचा क्यों आया था इस धरती पे, जै एंजॉय नहीं करया तो। अरे मैं तो अपणा काम करण लाग रह्या हूँ, घर बसा रह्या हूँ, तेरे की ढाळ थोड़ी है। ओ भाई, तू लिकड़ ले, खामखा रोळा हो जाएगा, दोस्ती में खटास आ जाएगी। गाम राम नू कहेंगे, पहले तो एक थाली में खाया करते, अर इब लड़दे हांडैं हैं। ठीक सै भाई, मन्नै भी नू लागै है, किस घड़ी में तू दोस्त बण्या था मेरा। ठीक सै, इस घड़ी में बण्या हूँ, तै तो ठीक ए हूँ। या बात तो जमा सही कह दी। अच्छा, तमनै बेरा, कल मन्नै है ना फिल्म देख आई अपणे दोस्त गेले, अर तम मन्नै किते भी लेकर ना जाते। कड़ै लेके जाऊं? नू बता तू। फिल्म दिखा ल्याओ। फिल्म ही देखणी है बस? हाँ। ठीक सै, तो चाल पड़िए तड़कै। मन्नै तो नू डर था, कदे नू ना कह दे, मन्नै टाइम कोन्या, घणा ही काम सै। ना, चाल पड़ांगे, तेरी खातर तो फ्री ए फ्री हूँ मैं। ओहो डिम्पल जी, बस आपकी इसी अदा पर तो मैं फिदा हूँ। रहण दे, घणा पाणी ना मारै, समझ गई, मन्नै बेरा है। पाणी तो मारणा ही पड़ेगा, मेरा बर्थडे जो आण लाग रहा है। याद सै कद का है? बेरा है मन्नै, अगला महीने की 24 तारीख का है। भूल गए ना, 22 तारीख का है। 22 का है? कोई नहीं, मन्नै दो दिन ज्यादा बता दिए। के बात होगी फिर? के गिफ्ट चाहिए तन्नै? मन्नै दे दोगे जो गिफ्ट मांगूंगी? हाँ, तेरी खातर तो जान हाजिर है। ठीक सै तो, मेरा फोन खराब हो रहा है, मन्नै आईफोन चाहिए। तो मिल जाएगा, टेंशन किस बात की है? गेहूं लिकड़न आले हैं, पीसे ले लूँगा बाबू पै, अर तन्नै दे दूँगा। आप सच में ले आओगे के फोन? मैं तो नू सोचूं थी कदे मना ना कर द्यो। अरे तेरे खातर तो बेरा ना के ल्या दूँ, या तो आईफोन की बात सै। यार डिम्पल, एक तू ए है जो मेरा इतना ध्यान राखै है, ना तो आज तक मेरा इतना ध्यान किसे नै ना राख्या। एक बारी तो मेरा भाई भी मन्नै धमका देवै है। तो भाई है, उसका हक बणै है, अर मैं प्यार करूँ, क्यूकर धमका दूंगा तन्नै? तै मन्नै छोड़ के चली गई तो मेरे तो के रह जाएगा? पागल है के? तन्नै छोड़ के कित जाऊंगी? तेरे में तो मेरी जान बसै है। चालां फिर, मोमोज खावां? ना, आज मैं मोमोज ना खाती। तो क्या खाओगी? गोलगप्पे? तो? कोल्ड कॉफी पीऊंगी, आज गर्मी घणी हो रही है। चल तो आजा। काजल। हाँ माँ। आए बेटी, यो चूल्हा गाली का स्यामी सै कती, सिर पै तै लत्ता उतर रहा, देख तो लिया कर माड़ा मोटा। अरे, सर पे लत्ता था, यो तो इब लाकड़ी ल्यूं जाती उतर गया होगा। क्या हो गया? होया तो किम्मे कोनी, वा तेरी गुट्ठी सै ढीली सै तेरे। हाँ। और तेरा बाबू सुनार कै जा है, ले दे दे, ले तेरे नेप की करवा देगा उसने। वा सोने आली? और के, पीतल की मांगूं थी बावली। अच्छा बोझड़ा पैदा होया भाई म्हारा तो यो। तावली ले बेटी, ये के कर रख्या है रे? अच्छा, पानी धर दिया के? गुट्ठी कोन्या माँ भीतर। किसी बात करण लाग रही, तेरे धोरे तो धरी थी वा। धरी तो मेरे धोरे थी, पर भीतर है कोन्या, मैं सारी अलमारी छांग आई। फिर कड़े गई? मन्ने ना बेरा कड़े गई। चाले हो गए बेबे, न्यू घर तै चीज जान लागी तो फिर कल हमने भी चोरी कर लेगा कोई। ना माँ, तेरी सौगंध, मन्ने कोन्या बेरा कित गई। मैं तो इब तेरे स्यामी देख के आई हूँ, अर काल ती तो पहरी रही थी हाथ में, काल ए तो काढ़ी हमने। कदे किते गेर आई हो? ना, मेरे पूरी तरियां याद है, लॉकर में धरी थी मन्ने। तू साहबी साहबा वाला बोझड़ा चून नूसण ध्यान कदे काढ़ के धर दी हो, किते भूल गई हो। ना माँ, अलमारी में धरी थी, है ही कोन्या इब। ठा दिया ना सै, यो और नुकसान कर दिया इब। बता किसका नाम लेगी बेबे बिना देखे? मैं के बताऊं माँ इब? बता ली, इब उन्हें के कहूंगी जाके, खो दी गुट्ठी। बड़ी मुश्किल तै बनवाई थी वा, अर तावली सी चीज बण्या ना करे। तो मेरे कमरे में तो कोई कोनी जावे, या तो मैं जाऊं हूँ या थारा बेटा। के बेरा उनने नू नू धर दी हो, उन तै पूछ लियो। वो के गड्ढा साड़े है, टाइम पै पाया करे वो। तो रात ने तो आड़े था, के बेरा रात ने ठा ली हो गुट्ठी, नू दिखी हो स्यामी धरी है, साइड में धर दूं। तो इब बूझूं किसने? फोन कर ले। मेरे टेंशन होगी, मेरे तो बीपी हो जाएगा। पर माँ, बाबू तै कह दे जे फोन कर लेगा। बीपी तेरा के हुआ था, म्हारा कर दिया। भड़क बैठा दी तन्ने तो दिमाग में जमा। ठीक सै बूझूं, तेरा बाबू ने देखां करेगा फोन। क्या करण लाग रहा भाई? डूब के मरूंगा, तन्ने दिखदा कोनी, मैं सांसां खातर पानी काढण लाग रहा। ठीक है बीपी, आ ले। सुन, यो के ले रही इस पॉलिथीन में? यो आईफोन है भाई इसमें। कित तै चोरी कर ल्याई बावली, फंसवाओगी के? यार पुलिस चक्कर काटेगी। अरे ओ बावला भाई, चोरी कित तै करके ल्याऊं थी? मेरी दोस्त ने गिफ्ट में दिया है, तन्ने याद तो है कोनी, आज का मेरा जन्मदिन सै। साच्ची साच्ची बता दे, यो फोन कित तै ल्याई है? क्यों मन्ने मरवाण लाग रही है? इसी कोई छोरी टाटा बिरली कोनी, ले गिफ्ट में 1.5-1.5 लाख के फोन दे देंगी। भाई झूठ कोनी बोलती, अर उनके जन्मदिन पे मैं भी तो दे दूँ गिफ्ट। उनने मेरे तै दे दिया तो के बात होगी? अर उनका थोड़ा अपने तै ब्योंत आच्छा है, अर सारां ने मिल के दिया मेरे तै यो गिफ्ट भाई। मेरे तो जच्दी नी, ठीक सै, मेरे इब भी है। तो के बात होगी, दे ही दिया कर गिफ्ट तो। अच्छा, मेरे ती कोनी गिफ्ट दे के जांदे, मेरे भी देश के यार दोस्त हैं। फिर आपके दोस्त तो नंगड़ है। वो तो नंगड़ है नहीं है, तेरे ऐसा भुंडा थप्पड़ मारूंगा जाड़ पे, सवेरे ती दर्द ठीक नहीं होगा। चुपचाप खड़ी रह, नहीं अपना काम कर ले जाके। खड़ी हूँ मैं तो चुप। बता, किस तरह सुणनी होगी? इसका तो लाग्या नहीं है, पर तेरा ही मैं पट्टा पट मारूंगा। खा तेरे भाई की कसम है, सच्ची सच बता दे कित तै ल्याई है छोरी। बात में रोळ लाग गया मन्ने, मुंह माथा फूक दे, नहीं घेटी बीच की आड़े मार दूंगा। भाई। के? एक डिम्पल नाम का छोरा है अर मैं उससे बात करया करूँ। यो फोन भी उसे ने दवाया है। तो राज, नुए कॉलेज में भेजा करता के? वो कॉलेज में ना पढ़ता भाई, वो तो कंपनी में लाग रहा है, अच्छा भला काम करे है अर उनका घर बार अच्छा है भाई। मेरा उस गेल ब्याह करवा दे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। बावली है, ब्याह करवा दूं? या पागल कोनी मैं, रात तक घर तै नहीं लिकड़ जाएगी। सोच लिए, ध्यान रखिए। मेरी बात तो सुन, मैं तेरे पैर पकड़ लूंगी। इब माँ बाप बाद तू ए तो है जो मेरी हर खुशी का, दुख का ध्यान रखेगा। अर तू ए मेरी बात ना मानेगा तो और कौन मानेगा? अर तन्ने मेरा ब्याह भी तो करवाना भाई, मैं तेरे पैर पकड़ू हूँ। भाभी, कह दे ना भाई तै। तन्ने मेरे ते भी ना बताई या बात। भाभी, मैंने तो जाए तै ना बताई थारे तै, कदे मेरी बात बंद करवा दो उसतै करनी। कह दे ना भाभी भाई तै कि मेरा उसके गेल ब्याह करवा देवे, अर उनके घर ने रिश्ता लेकर चला जावेगा। स्याणा, एक बार जाके देख आओ के बेरा अच्छा छोरा हो, ब्याह तो करवाना ही है। चल, सोचूं समझूंगा, जा कर ले काम इब तो। आजा, ना डरे। के बात होगी? बात के होणी है? साच्ची साच्ची बता दो, एक बात पूछूंगी। हाँ, पूछ। मेरी गूठी कित सै? तेरी गूठी का मन्ने के बेरा? साच्ची साच्ची बता दो, मेरी गूठी कित सै? मैं भी साच्ची साच्ची बताण लाग रह्या हूँ कि तेरी गूठी का मन्ने कोनी बेरा। अपणे कमरे में थारे अर मेरे अलावा कोई भी ना आता, अर अलमारी तै ही पोंहचणा तो बहुत दूर की बात सै। वा गूठी लॉकर में तै गायब होई है, तो किसे घर के माणस का हाथ सै। फेर लॉकर की चाबी तेरे धोरे रह है। मैं के अपणे ढूंगे पे टांगे हांडूं उस चाबी नै, लत्यां के नीचे धरी रह है। झूठ मत बोलो, बहुत दिन हो गए मन्ने सारी चीज सहते सहते। तड़के लिकड़ै है माणस, सांझ का बेरा ना तेरा, सबेरे का बेरा ना तेरा, रात का बेरा ना, सारी चीज सहण लाग रही हूँ। पर ईब जो घर में हरकत होई है ना, या बर्दाश्त तै बाहर है। साच्ची साच्ची बता दो। मतलब तू के कहणा चाहवै, चोर मैं हूँ? मन्ने नू ना कही थम चोर हो। तो? मन्ने नू कही है, अगर थमने देखी हो या गलती तै वा गूठी लेके गोज में घाली हो तो मेरे हाथ पे धर दो। तू पागल हो रही के? मैं के करूंगा और मेरे के काम की है? महीने तीन होगे काम धंधा करे थमने, रपिया आवे कित तै है? रोज जाओ हो बाहर, ऐश करके नै घरां उल्टे आओ हो। अर तीन दिन होगे मन्ने देखते, दारू पी के आवे है तू घर नै। नू मत जाणै मैं सो जाऊं हूं तो रात नै मन्ने बेरा ना होता किस टाइम आए हो, किस टाइम ना आते। तो घर में आऊं हूं मैं दारू पी के, इसका मतलब तो यो हो गया कि चोरी मैं करके ले गया हूं, है ना? तन्ने तो मैं सीधा सीधा चोर बना दिया। उल्टी बातां का धन ना होया करे, बात माननी पड़ेगी। अगर या थमने चीज करी है तो मान ल्यो। तो उल्टी बात तू करण लाग रही, मैं थोड़ी। मैं क्यों करण लाग रही हूँ? और घर में तै चीज गई कित? मन्ने के बेरा? आज से ही तो गायब ना हुई कोई चीज घर में तै। तन्ने भेज दी होगी थारे घर नै। हम्बे, मन्ने भेज दी म्हारे घर नै, आज सीधा भेजी हट ट्रक भर के ना मन्ने घर नै म्हारे। तू फालतू की बकवास मेरे गेली ना कर, मैं ना कर रही फालतू की बकवास। मन्ने साची साची बता दे, के बात सै? बाहर नै कोई अफेयर तो ना चाले तेरा? तू पागल हो रही है, ब्याह थ्याया हूँ मैं। रहण दे, ये ब्याह थ्याए घणी गोभी खोद्या करें। घर में बीरबानी तो थमने दिखती कोन्या, बाहर हांडो थम गट्टे का गट्टे भिड़ांदे। तू पागल हो रही है के? मेरे नू ही समझ ना रहा, मेरे पे क्या शक कर रही तू? पागल मैं हो ना रही, पागल मैं कर दी। अर जै ये हरकत होती रही ना, तो मैं कती ए पागल हो जाऊंगी। अरे दो घड़ी आया हूँ, मीठे बोल बोल तो गई तू, सीधे सीधे ब्लेम लगाण लागी। इतने साल हो गए मीठे बोल तन्ने बोल के देखे हैं मेरे ते? कदे धोरे बैठ के नू पूछी है, छानी बाजार में ले चालूं के, कि मैं खाण का जी कर रहा हो तो ले आऊं के? आपे नाटे तू। नाटूंगी, शौक मर लिए मेरे, मरे कोन्या यार, मार दिए तन्ने ना। शौक तो मेरे भी बतेरे थे सारी चीजां के, अक मैं बाहर जाऊं, हांडूं फिरूं, अपनी जिंदगी जीऊं। पर धीरे धीरे थमने मैं एक घर में कैद करके छोड़ दी। मेरी कोई जिंदगी रही कोन्या इस घर में इब। धक्के ते जीण लाग रही हूँ। अर नू जिवाओगे ना तो कितने दिन ती जिवा लो, आखिर मैं मर के लिकड़ूंगी सिचुएशन ते, नू ना लिकड़्या जा मेरे ते। ठीक सै, मैं तो आड़ै तेरे ते दो बात करण, तू तो मेरे सर पे चढ़ गई। सर पे चढ़न मैं। बात ना करनी ना तो नाट जा, करनी कोनी। ये जोड़े पूरे हाथ मन्ने तो, चले जाओ मेरी जिंदगी में ते। चले जाऊंगा मैं तो। के ज्ञान है राजवीर? मेरा ठीक सै, सुणा के ज्ञान? बढ़िया है। तू कंपनी में लग गया जिकरा सुण्या मन्ने। के करां भाई, गाम में खेती तो ठीक सै, दो आने घर में आ जाएंगे। मेरी बात करा दे यार। अरे करूंगा बात, इबे मैं नया नया गया हूँ, पैर जमा लेण दे, तेरे बरग्यां नै सारयां ले जां गाम क्यां नै। क्यों, मेरा भी उड़ै जी लाग जागा, एकले का जी कोन लागदा उड़ै। देख लिए भाई, कर लिए बात, बन जा तो। ठीक सै, फोन नंबर होगा ना तेरे पे? फोन नंबर सै। तनखा तुनखा कितनी की दे हैं? तनखा तो या है 25,000 रुपये भाई, शुरू में तो गच्छे तो है कोनी। चलो कर लिए बात, मैं कागज भेज दूंगा तेरे धोरै सारे मेरे। ठीक सै, नू है बस गाम तै तो बढ़िया ही सै। ठीक सै। इब तो चरण लागी भैंस, नहीं दो दिन तो मुंह ना ठाया इसने। फिर बीमार तू चर लेगा? दवाई पाणी दी है। आसंग कोन थी बेचारी की, इब तो ठीक सै। राम राम जी। राम राम भाई। राम राम। राम राम बेटी। कौन भाई? मैं बडेहरा गाम तै हूँ जी, संदीप। या मेरी बेबे है। अच्छा। फिर बेटा जाणदे तो कोनी हम तो तन्ने। म्हारी तो कोई रिश्तेदारी भी कोनी इस गाम में। आप ना जाणदे, पर हम जाणां हैं। आप डिम्पल के घर आले होगे ना? हाँ, डिम्पल के घर आले, हाँ बेटी। मैं मेरी बेबे का रिश्ता लेके आया हूँ जी। ये दोनों आपस में प्यार करे हैं जी। अर मैं नू चाहूँ इनका दोनों का ब्याह कर दियो। आपके कोई गलतफहमी हुई है जी, मैं रही है उसकी बहू, वो तो ऑलरेडी शादीशुदा है। अरे मेरे बेटे का ब्याह ना 4 साल हो गए जी। हाँ। किसने भुका दिए भाई थमने? ना, इसी कोई भी बात कोनी आंटी। उनने मेरे ते खुद कही थी कि मैं तेरे गेले ब्याह करूंगा और मैं अपने आप ही मेरे घर क्यां ने मना लूंगा। और आप तो उनकी भाभी हो। किसी बात करण लाग रही है, तन्ने बेरा भी है? के बेरा कोई और डिम्पल हो, किसे होके घर में बड़ जाया करे के नू? खामखा म्हारी और लड़ाई मचवाओगी। बाबू, कह दो इसने, चली जागी आड़े तै। ना, उसने मेरे ते खुद घर बता रख्या है, और मैं गेल आई भी हूँ बाहर ते ही तो। ल्यो, ये आ गया डिम्पल, ये तो है जिससे मैं बात करया करूँ। ठीक सै, इब दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा, घणी ना बिरचै। बताइयो जी, कौन है या? के करण लाग रही है छोरी? थम आड़े के करो? जाणै तू इन्ने? भाई ने बेरा लाग गया था, फिर भाई बोला रिश्ता ही लेके चाल पड़ेंगे। रिश्ता? हाँ, फोन दिया था जो तुमने गिफ्ट। मन्ने कौन सा फोन दिया तेरे ती? फोन गिफ्ट करया तो था थमने, माँ की गुट्ठी बेच के ने। बावली हो रही है, कौन सी गुट्ठी की बात करे तू? इतनी झूठ बोलने लग गया है। वाह, बेरा लाग गया उस गुट्ठी का, कड़े गई वा। हम भी न्यू कहां, यो सारा सारा दिन कड़े लिकड़या रहे है। यो बूढ़ा आदमी खेतां में, खेत का गेला खेत होया रहा। और तू हांडै सैलगारिया में छोरियां गेला। माँ, मेरे पे गलती होगी। गलती तेरे पे नहीं, गलती तो मेरे पे हुई है, जो मैंने तेरे ऊपर इतना भरोसा करया और तूने यो फल दिया मेरे भरोसे का। ए गंदा आदमी, तेरे तो मैं कुछ कहना भी ना चाहती। गलती होगी यार। और तन्ने तो दो जिंदगी खराब कर दी, उसकी तो करी ए करी, गेल मेरी भी जिंदगी खराब कर दी। नू तो सोच लेता, तेरा पहले ब्याह हो रहा है। गलती होगी नैना, मैं तेरे ते बता कोन पाया, लेकिन तू मेरे पसंद ही इतनी आ गई थी। यार, माफ कोनी करै, इब थाना में जाऊंगा, तेरे ऊपर केस करूंगा। चल ए छोरी। सही है बेटा, गिरवा दे उसने जेल में। आजा। ना चाकी पीसेगा ना जब बेरा लागेगा। मन्ने के बिगाड़ा था तेरा, हैं? इतने दिन तै तेरी आवभगत करे गई, घर में आया ने तेरे पां दबाणे शुरू करे ने मन्ने, तन्ने नू कही ना अक आज मन्ने यो खाणा है, मन्ने डबल चीज बणाई, अर मन्ने यो सिला मिल्या, तू बाहर गोबर खावै छोरियां गेला। मतलब मैं पागल थी? गलती होगी मेरे पे। आज के बाद भूल जाइए कोई बीरबानी थी तेरी जिंदगी में। माँ, इब कोन्या रह्या जा मेरे धोरै। तू पागल। अपने घर आ जाऊं और तलाक के कागज भी भिजवा। पागल हो रही है तू? काजल ए। सही करै है वा। अरे तू कामचोर तो पहला ही था, आवारा, गंदा। मैं तन्ने कह्या करदी ना, इस छोरे ने संभाल ले, यो दिन रात घर में नहीं बड़दा, पर तन्ने भी गौर नहीं करी। मैं इसके गेल गेल हांडूं? तो मैं लुगाई होके गेल गेल हांडूंगी के? अक वा बहू हांडेगी। और इसने शर्म कोनी आई इसने, बेशरम ने। इब दाऊं समझ में आ जाएगी इसके, घर उजड़ गया ना, हांडिए धक्के खांदा। सही सै बेटा, इब तो ल्या दी थी तेरा बन्नो, इब कोई ना दे, हांडिए रांडा, हम तो मर जावांगे। गलती होगी माँ। सुसरा गंदा, कितनी बेइज्जती गलती मानेगा? खानाबदोश तू, मर क्यों ना गया था होंदे? अरे इब खा जा फांसी फूसी। आप बेरा पाट जाएगा, अगला केस करेगा ना, जेल में सड़ेगा जी, बेरा पाटेगा इसने सारी चीजां का। गली मोहल्ला में कोई सुनेगा तो के कहेगा, अक बहू होंदे होंदे दूसरी लुगाई के पाछे हांडै है। ये करतूत करे। कड़े लड़ तू? पड़ा रहने दे, आजा। राम राम जी। हाँ, मिनी स्टूडियो में के दिखा भाई, आजकल यो प्यार का चोचला चल रहा है। अरे ब्याह भी हो ले है, फिर भी छोरियां गेली प्यार कर ले हैं, तो ऐसा काम किसे भाई ने नहीं करना चाहिए। क्यों जिंदगी बर्बाद हो दो घरां की। तो जो गरीब डिम्पल ने कर रख्या था भाई, ब्याह हो रहा था और नैना ते प्यार करे था, वो तो आखिर में बेरा पट्या। और छोरियां ने भी नू फैसला नहीं लेना चाहिए भाई, ले तुरंत हम प्यार कर लिया ना, उन्हें परखो भाई, किस ढाल का यो आदमी है, किस ढाल का नहीं है, कदे आगे थारी जिंदगी बर्बाद होवे। बाकी तो हम स्टोरी देख गए होगे, स्टोरी के माध्यम तै हमने के दिखाया है। जय हरियाणा, जय भारत।